नमस्कार प्रणाम। तरह सब बतला दी कि फाइनली पावर स्टार पवन सिंह के एक सावन के गीत आवे लागल। जी हाँ, रउआ सब बतला दी कि हम पहले ही वीडियो में बतैले रही कि बहुत सारा पवन सिंह के गाना शूट रिकॉर्डिंग करके रखा गईल बा। रउआ सब के ये महीना में पूरा लगातार देखे और सुने के मिली। तब फाइनली रउआ सब के वो दिन देखेला आ गईल। आज ही सारेगामा हम भोजपुरी ने काशी में शिव शंकर गाने का पोस्टर छोड़े हैं। तो वहीं पे आप सबको बतला दे कि टी सीरीज हमार भोजपुरी भोला जी के टोला गाने का पोस्टर आउट किए हैं। जी हाँ, वहीं पर अगर सब बतला दी कि ये गाना के लिखले बानी विजय चौहान जी और म्यूजिक दिहले बानी विकास यादव जी। जी हाँ, आगे रगो सब बतला दी कि में एक्ट्रेस बारी बेबी काजल जवन की पिछला गाना में आयल रही मजनुए के दुल्हा बनाई जी। अब लगातार सावन यानी बोलबम गाना पावर स्टार पवन भैया के आवे अलावा और रउआ लोग सुनी आनंद ली और प्यार आशीर्वाद फुल बनैले रही अपने पावर स्टार